का करते हो बजरिया खत्म हो जी तब हमरा खरीदा करबू ले आवते तो बान जान तो उनके लगन पताई के दिन बा घरी कोनो साग सब्जी बाजार में जल्दी मिलत नहीं के हमनी के जानते हैं कि कितना बड़ बाजार हउए का करबो जात में गोन जात मिलत ना ल जे बेरे नहीं लो भोरवा खानी बेचे वाला जौना वेला आई ल आई रही तो लेना ले ले रहती बेबरा भेजती हम रहती न तावत रहे तो देइयो के चल जात रहे असम उ तो आवेला तो उधारी बाकी दे देवेला तो बाद में ले जाला हां भाई जाना तनु कोन के कटहर ले ले कटहर सुखाइल कटहर होई रे लइका कहता गाय केकरा घरे देख के आइल बाबे आ कहता कि उनका घरे कटहर के सब्जी बनल हमरो बना के दे मछरी ले लू काय बनावे के कारी तो ले ले हम ओहो ले लम के का सुबेरे बन हाँ जान तरी सवाद जीव के ऐसा बानू कि 300-400 आदमी मछरी मुर्गा किन लिहन आ 100 रुपया का सब्जी किने में हाफे लागल ना ई तो बात भर हम उहे देखी ना कि 300 आदमी तड़क देना 2 किलो माने 1 किलो मुर्गा का दाम दे दिहन जो भी हो तो उ जीव के चटक खाती आदमी के उतना ना नेनुआ तरकारी किने के होई नु मेन बात बा कि 100 रुपया के नेनुआ किने में तो सुखा मुखा दे के देखी मैं उ तो रोज रोज थी होला कोनी के हरदी खत्म हो गल काहे राम बबुआ का हो का चची हाल चाल बा हो और लागत है खुश रह हाँ त अब नौकरी लागल बा त गहना लगबू मिठाई उठाई खियाई बा के असही खाली बत ये दादा के करा नौकरी ले लागल चाची है कि भाई ठीक बा नौकरी लागल बा खुशी बा हमारा मगर नाम बा बधाई जे करबू ओकरे बधाई ओको उ ठीक बा कतनो अलगा बाबा जाता चारू नाम बा नु के राहुल के भाई के नौकरी लागल बा काहे खतरा नाम बा ई बताई कि ना हमनी के ओ लोग से कोनो मतलब बा ना कोनो चीज से तो उ का हमनी को में बधाई हमनी के देवे के बरुए बढ़िया के बात बा कि नौकरी लाग गइल अपन खुश रहलो अपन कोनो चीज चाची खइबू सवाद जनबू तबे नु कहबू कि खाटा बा कि मीठा बा अरे उ त बात हाँ? पहिले भाई बबुआ सही बात कहत हो उ त सही बात बा रउआ लोगन से जान पहचान बा तो रउए न बताई कि मिठाई मिलल ह कि ना ना अभी नहीं बटले त कैसे कह दी के मिलल है मिली तब न कहाई तारा के मिठाई मिल जाई देखो ये चाची हम बताओ तनी जहिया से हमरा के माई हमरा के अलगा क देलस हई घर दुआर एगो दे देलस हमें जुगिए रही ना ई त बनाई ना खाई ना उ का करेले ना करेले आ का भइल ना भइल ओसे हमरा मतलब नहीं के आई ताकि उ हमरा के कबो पूछल ही नहीं के कि तू जियत रे के मुंह तरे तो हम अब ओकरा बारे में का ये करी राहुल रोड पे के दू कट्ठा बेचला है तार माई जमीन ना जाए दी बेचलिए देखो ना सुना ना एगो बात बताओ तनी उ रोड पे के बेचो आ चाहे हाईवे पे खरीदो अभी ओकरा से हमरा कोनो मतलब नहीं के जहिया हिसाब किताब होई नु तहिया ओ दिन हम पूछम ओ दिन हाँ। पूछ के का करब जब बेचाइए जाई त तारे में अधिकार थोड़े ना रह जे के जाके जोत बोले अच्छा। काहे तो बेच दिहन त हमार हिस्सा बेच दिहन जेकरा के लगैले बड़ी नौकरी है ओकरे न हिस्सा छाट के निकलिए ना आके जन बेचले बड़ी अभी बानू 12 कट्ठा रहे 2 कट्ठा बेचले बिया नीचवा वाला ऊपर 10 कट्ठा बानू हां 10 कट्ठा हिसाब होई नु बाकी तोहरे माई ढेर गलती कलिए बबुआ कुछो कह ना हो चाची हम गलती रही तबे नु हमारा सवाल का हो गई अलगा कली तब तो हम लोग के कितना दुख रहे आज ने तनी बना लेला घर त सरन बा हाँ। त भर बरसात तो हम लोग के कितना दिक्कत रहे गिजन नहीं होत रहे देखो बुनी नहीं पानी हमने में कुछ देले रही बस खाली इतना जमीन त दे देले कि हां यही में बना लसन अपन करे से त अपन त कैसे कैसे क के घर दुआर बनैनी सब धधाई लगा रही बिया बोलतो नहीं खे कबो ना हो उ सब धधाई तनी देर के ज्यादा दिन के नहीं के अब तो जानते हो चाची अब तो और ही एकदम चली देख बड़े बड़े हाँ देखे के बा अब तो नौकरी लागल बा का करे लियो त देखही ई आदमिया सब कुछ कैलस धैलस आ नौकरी लाए के बेरी भइलू तो अलगा हो गई भयो भयो में फुट डाल करा देलस तार माई के ना ऐसे करे के चाहिए जान ल काहे के तुम भाई तो माने उनके जामल न जा कौन कह के लेल भाई ई मिली के खाना में से देखिए अब हम भाई थोड़े बहन में जानते कहियो लड़ाई झगड़ा ना रहे जन्नी लेकिन मतारी हो के अलगा बिलगा करवा देली अभी अच्छा जाए त कने सब भगवान हन अपना ले हाथ ना कहलू जानू वसई वसई तो हनियो लोग के आगे बढ़ जेबू जा कहत रहनी चाची रोहु बबुआ के अथी लागे वाला नौकरी अभी ना हुआ के कुछ पता चलल ना अभी तो कहत वसन ये भाई ये घड़ी रुपया रही तना आसान बात बा हो कने जब रुपया रही ये घड़ी तबे कोनो चीज हाँ, होता बिना जाने नु घूस के बिना काम रुपया के नहीं हो सुनले दे आई फार्म हे जो लेट हो जाई हमार और बाजार क के आई तो ले लेम ना हल्दी के डिब्बा ले लेना आई मिर्चाई और चाहिए ना अब देखिए अभी मैंने बाद 2-4 दिन चली और पैसा हुई तो ले ले मैं 2-4 दिन के बाद ही आई। ठीक बा 500 बहुए हमारा भी कमा कइले रही नु तो मिलल होए तो कहलन त मसाला उसाला पीसा मछली बनावे के ठीक है भाई फोन कर दम ना तो मिलबो ना करी मसाला पीस के रख दे ना हो सन थोड़े न के बाजारी में ना, अरे भाई और
का करी अरे बाजारे जाता हूँ तो इतना जल्दी नहीं के मुर्गा मछली ओरा जाए पीस के रख का करब अरे वो जानते ना कि ये खाली कोई रहन असै पिसवा देला ना आवतरन हाथ धुमैले त फिर जाके अथी के आलू के सब्जी में बनैनी ना कहीं के सरसों त आलू के सब्जी में बना देनी पीस पास के असै जियान ना हो जाई ना तो तंग और काम और यालत खहरी के बनाई हाँ लेकिन बोली तो हरू से ना बोला से ना जब अपना बेटा से ना बोल तो हमारा से बोली नहीं की जानत रहुआ ओकर तो हम ही काट भई रहे हम मिठाइया बांटे ली तो लेके आई तो हरो घर के आ उनकर मिठाइया उनकरे के बाद हमरा जरूरत नहीं को है नहीं के हो कनी का कहीं तारे से अपना उतराई धराई बहनों के अब नौकरी लागल तो बुझाता उनका लेखा के गांव में हइले नहीं जा दे उतराई नहीं चल नहीं दिन ना देखा तो कहब बुझाता नु के एक बिता धरती छोके ऊपर ऊपर चलत सुने नी ना कि जेथी बेटा हम अपन पढ़ावा तनी जब नौकरी लाग जी तोरा से सुघर पतो लेके आईब आ मार दान दहेज ले हम तो भाई अब सुघर पतो हवे आई हम तो भाई करिया मरिया ओनी हमर माई बाबू गरीब तन रहे देखे के बाद कितना दिन इनका के सेवा पानी करती है कहले कि आजकल के पतो कोई के करी हसन हो कने विश्वास बा पट्टे बात में कहले कि तोर मुंह देखे के मन करेला रे तोर मुंह देखे के देखिए पतो निमन त तब आई नु अब निमन पतो उतार सब त नौकरी लागी गई हम ऐसे ना बोली ना जी का जरूरी बाबे खराब बन त अपना खातिर न बनी हमर मर्दा ने केनु छोड़ देले कने लहसुन भइल बता रसो कहाँ बढ़िया ना पहिले पीसे भके बानी पीसे भके पावे चल जाए त पीसे भके हमने आग लगले बस पैसे दह पता देख के और लागत जाते कने घर चल लू हमरे ठीक है भैया ये ठीक हम बा, मसाला वसाला पीसी नौकरी लागल बा तब उतराइले नु रहियन उतरास बढ़िया के बात बरुगे नौकरी लाग गइल त बबुआ के देखता है कि रोज एक बात ये समझाई ना कनिया कि तनी अनगुताहे उठ 4 बजे उठ के आ तन से करा खाए पानी कर गांव देहात हो शहर ना हो खिसिया तो के तो उठले रहनी खाए पानी ला जो मिठाई लागत नहीं बोला के तनी चाची जी खुश रह जा बतन के आओ मिठाई उठाई ना का खिएबू कहिया होई लड़का आशीर्वाद रही हटी तनी साइड मम्मी जी जा रौरो पतो लेकिन शहर के हई एक से एक डिजाइन में लुगा पहने बताओ मैं ढोढ़ी लौकता लुगा पहने अब बोली ना जी तो ऐसे पहले तो गांव देहात की मिटा कहें तो कहले के हमें घसा के जाला सूट पहन ले बहनू आदत नहीं खेले अब छिपा चाहे प्लेट मिठाई सब घर अब तो मिठाई बाटे त नौकरी लागल त कहियो भोज बनाई नु आय अब बियाह चढ़ के करम त भोज बनाई के बियाह में ना हां चढ़ के भोज बियाह होई तब चली जाए तो जिंदगी भर के दुख हो दिया गोइल और ये ना हो न पेट के बेटा जितना में राहुला बताऊं कोइला सन उतने हमार सुमिता वाला लाज लगावा देलस नौकरी धा के ले लो ला हमर लइका मुंह में कर के पोतवा देल बा सब कोई के जाए दी ऐसे मत कहीं वो तो रौदे जामल नु हम लइका आ जामल देखो ना कहाला हो अपन अन करो हो के अपना लेखा कर इनती हमर जामल हो दुश्मन है हमर जनलू ओ माई के फेरे में बड़न में हर के कहला में रहल खेत बेचल त पान पनाइल बेटा के नौकर लगा खतन खेत ना बेची हो आए तू बताव त हमर का गलती बा ई रोकड़ा देले भवन इनकर बियाह कर इनकर गहना कर तो ओमे खर्चा ना लागल ओकर नौकरी लगन त ढेर खर्चा हो गइल खर्चा तो लागही के बा बियाह शादी में ई कहे जाए के बिना खर्चा के बियाह अब शादी लइका के नौकरी लागल न एकरा के राह रास्ता ना धर धरवा नहीं त तू कही हो आ एकरा के सोझिया दिन हई फुट्टी कौड़ी से भेंट ना होके दे में टोपर आए या के ले लिहन हमारा से फरिया लिहन चलो तनी तनी घर लड़की अकेले पिए घर आ जाता नहीं कन्या हां मम्मी जी कन्या वा रख दे लगे मिठाई में हां रख दे ई ना के दादा लूर ना भरी क्योंकि ये कुछ आवे ला बाई पहनू नहीं हो रही ना तो टुक देखनी ना छिनु जुग जमाना खराब भइल कोनो कुछ कह दी ना हसन कि ओ जे रख देले बानी किचन में जाके कोनो कुछ कह दी हसन जान तो केकरा मन में के घुसल बा घरी हो बात सही कहतनी मम्मी जी जान तो कन्या इहो दु किस्मी हई हाँ। और बेटा पतो के अलगा कह देली आ ये बेटा के बियाह में माने कइले धइले बाई त रुपया के न के लइका लइकी के बियाह में रुपया नु लागेला हो बिना फ्री पैसा में के होई। कुछ होखे वाला बा आजकल मम्मी जी आए बतावा तू ही जमीनो बेचले भैया कहते कि आओ उनका के टोकरा देते मम्मी जी बतावा अच्छा तो इहे रहली हो कहतनी कि बनायन कर खेत की अरे गिरस्ती बटे त इहे रहली है चाची हाँ नौकरिया लागल बउए अच्छा नौकरिया नहीं करवाला हाँ हाँ नौकरिया लागल तभी न बोली निकलता देखत हूँ कते कते एक लाख के बात बोलत है इनका बात के जवाबो बाबू के भी बेटा पतो के अलका कह के कितना दुख में बेचारा मजूरी धतूरी करत रहला कितना मैदान मन लगत तारी मम्मी जी हमारा तो
देखिए कि तारा के ऊपरे के निमन है इहो जान जाइ ह हाँ। बोली तो बोले लिनु के बुझाला के आगे उझोल दी हन यही फेर हम बाबू आ ना रही ननु तो आवेली तो कब बतियौनी ना उनका ले छनु आरो तो सिखा के पढ़ा के जइह ना तार दिमाग में घुस जाई उहे करे लगबू आ जान जइह ए घड़ी टोला में इहे चलता है ठीक बाटे नियत मम्मी जी। वैसे भी रहुआ घर में बटले बानी रातों दिन तो फिर हमरा के कोई से बोलला के कौन जरूरी ना है? केवाई बंद करके रखनी के वाला तो फल ना के अपन बेटी पतो देखाओ ता के हम देखाई हो अपना घर के थोड़ी दिखाओ तारी रहुआ देखले बानी अभी लइका बा भी हवा कइले रही तो अरे वो कोर नहीं देखे ना हम ना जाने कने बहुरिया देखे लावा हो चावा ना बनैलू ला रे हूं अरे ले अब नीचे तारा हाथ के जब तक चाय ना पीने नू तब तक हमारा दिन के शुरुआते ना होला। सुनिए ना आपसे कुछ बोलना था हमको। बोला बोले कि हम लोग कितना दिन यहाँ पे रहेंगे। जब तक चाहू तब तक। तो नहीं, हम रहना नहीं चाहते हैं यहाँ। अपने मम्मी से बात करिए, हमको घर लेके जाइए अपना। गाँव में और क्या का गाँव में कौन काम बा गाँव में? कौन काम बगा में हाँ। ऐसे कहाँ बोल रहे हैं? तो हम डेरा डंडी पर रहने के लिए थोड़ी आए हैं। अरे तो अभी तो मैंने चला जाएगा लेकिन अभी जरूरत नहीं है हमको तो नहीं लगता है कोई लेकिन हमको जरूरत है, हमको जाना है। ठीक है, आप बोले थे ना कि शादी कर लेंगे तुमसे तो अपने मम्मी पापा सबसे तुमको दुलार प्यार मिलेगा। जैसे हमको देता है मम्मी पापा प्यार वैसे तुमको भी दिलवाएंगे। तो कहाँ गया वो सब? अच्छा ठीक बा चलल जाई। कब चलिएगा? पेमेंटवा मिले दो एक महीने के तब चल जाई। ठीक है, सुनिए ना, और बोल रहे थे ना कि हमको गांव में नहीं रहना है, अपना वहाँ पे। अब परियो गाँव जाना भी है कदम सुनिए, जाना है लेकिन अपना हिस्सा के लिए जाना है। हिस्सा खातिर हाँ, मतलब कहल के चाहत हूँ। आपका गांव में जो हिस्सा है ना, हाँ, जमीन जायदाद, बा उसके लिए जाना है। वहाँ पे बेच दीजिएगा और आके दिल्ली में अपना जमीन ले लेंगे हम लोग, यहीं पर घर बनाएंगे या रहेंगे। बात तो सही कहत हो। क्योंकि हम गांव में नहीं रहना चाहते हैं। गांव में आप तो जानते हैं ना कि हम शुरू से ही गांव में नहीं रहते हैं। गांव में तो हमहू नहीं रहल चाहत। हमहू चाहत नहीं कि दिल्ली में रही ऐसे शिफ्ट हो जी हमेशा खातिर। ठीक नु तो सुना ना पेमेंटवा मिले था 10 दिन के अंदर है तो चल चले गाँव में आ जाके वजह हिसाब से अब वजह गोइला के देखो पहले सबसे पहले तो ग्राहक फिट करे पहले ही से जैसे कि जाइल तो ज्यादा समय ना लग अरे जाई। हम सुने गांव में लोग जमीन के लिए तो बहुत एथी करता है, लोग खरीद लेगा कोई खरीद लेगा लेकिन पहले से बतावे के पड़ला कुछ आदमी एक कान में। तो बता दीजिए। ठीक बा हम बता देता फोन करके पहले ही से। ठीक नु ठीक। और टेंशन मतलब तार बात तो सही बा। ऐसे कि मान लो आज हमनी का अकेले में जे कल बाल बच्चा हो जासन तो सब गांव में रही तो ठीक ना रही। सोचिए वो लोग का पढ़ाई भी गांव में कहाँ हो रहा है आजकल। लड़का लोग को सरकारी में रोज दाल भात खिलाएगा, लोग पढ़ेगा वो लोग? ना ना गांव में कहाँ पढ़ाई होता हो। गांव में हम ही रही कैसे कैसे पढ़ के जाएंगे तो हम वही गाँव के। और सोचिए हमारे ही दिन है ना कि आप यहाँ पे रह रहे हैं, तो आप भी गाँव में रहते। अरे हमारा सोना जो लिखल है तो ना वही लिखल है तारा साथे रहे के तो कैसे हम गाँव में रहती का। देखा ना अभी खाना मतलब थोड़ा देर बाद दी हम थोड़ा सुनिए ना, आपके साथ जो मेरा फोटो है ना शादी वाला, उसको निकलवा के लाइए। हम फोटो फार्म में लगा के अपने दीवार के पास चिपका देंगे। ठीक है जाता नहीं है निकाल के लिए ले कोई दिक्कत नहीं। आप यहीं रहिए, ला रहे हैं खाना खा के थोड़ा देर बाद अभी नाश्ता करोगे तो मारोगे क्या खिला के। कितना बोला है। तभी तो हम लव मैरिज किए हैं इनसे, ना तो अरेंज मैरिज कर लेते हैं तो पता ना वो कैसे रखता कैसे ना रखता। ये तो हमको बहुत प्यार दुलार देते हैं, जैसे कहते हैं वैसे रहते हैं। ए बुचिया, हाँ भाई तनी एक लोटा पानी लेबे ले ना, तनी पी ली। पी के जो तनी पीट दी तोरी या कबे के तोरी धइल के झुरा तो आगना में का करे मन नहीं के करत कुछ करे रे बुखार लेकिन मन करे। ए माई, ये का मिठाई कनी भौजी के घर में देले आई। पागल है इसु हमने के मिठाई खाई रे, हमने से जरूरत है तो पर ऊ न जरते भतीजा और रोत रहा से फुआ देने मिठाई देना
कनी रुक से लेके आवता पागल नियन काम ना कनी अगर ढेर दहीगर भी तो ले जो दे आओ जानते बस कि कितना बदमाशी नहीं माने फिर मिठाई लेके जब गारा करल करे लगी झूठो के मुंड खराब हो जाए ओ करा के ना देव लइका न लइकन के दे देव जो दे आओ चाची घर दे दे सबको घर हम दे दिल बानी खाली ओकरा घर रहला घर छोके अपन बेटा पतो हो लेकिन अपन ले खरा तब ना केहू कुछ कोनो सामान दे घर गांव का त सरापति हम ना समझे करे जकरा मिठाई लेके बोले ओकरा पता लगोला हमारा लइका के सरापति के बाहर में मर जा बिला जा हो जा हो जाओ जास जैसन करिए ना जाए दे दूसरा के सारा पला से ना होला ठीक बा खुदे उल्टा पड़े लगेला जे सारा पहले दूसरा के उल्टा पड़ेला ओकरा के हां तो जो तोरा दे को तू दे हम ना दे चल तू देबी तो तोर बात पागल हूं जा तक नहीं जले हम तनी भल बहु हम कर सासी को हमर सासी रे अरे तो ओकरा के लइका न लेकिन के ना देबी हम ना देम तोरा दे को जो दे कहे के लाई भौजी लइका लेकिन के खिया दे माई कलसी हम ओकरा आगे में लात ना लगा जाई ओकरा हाथ ना घमंड बता हमरा कितना घमंड रहे के चाहिए हम हमरा तो ओकरा बेसी घमंड रहे हम तो ओकर सासे हई ऊपर से मार लइका का नौकरी लागो अब कच्ची कमरा ताके के बारे एक एगो का बड़ा क्या कि अखुआ बा उनके गोड़ा पर गिरम त गिरम हमरा ने के थी तू लगल अब नौकरी पर घमंड देखावे हां जो जाके दे माई दादी बनल बेस जो प्रधान मत बन हम का प्रधान बनतनी जो दे आ कहते नहीं नुके दे आवे मन में किनु करते दे दे दूध ठीक बा दूगो देवा चाहे 4 गो दे बैठ के पछाड़ा गा का कहीं हमरो लड़की काला में नहीं खे रहत खाली भाई भौजाई देने रहले मोहा चले तसी एकरा के कितना गाड़ी देवे ले ई भुला देले संपत्ति हमर लड़की मगर हिया भाई भतीजा खातिर मरत रहले अच्छा तो ठीक है भाई इनको बियाह शादी कह दे हम तो देखत नहीं कितना पूछत है कितना अच्छा है इनकरो अकिल ठेकाना आ जाए कि माई ठीक नहीं बिया आ कि भौजी ठीक भाई ऐसा ही त भाई ऐसा तू सुन का करम भाई हो ही तो के चाहे दुश्मन हो गया अपना करम भाग लेके आइल बनी उतना पर रहल हां बस देखू एगो ही हम तोरे में देखी ना कि आज तक ले कोनो चीज हमरा के ताना ना मरलिस की भैया के तो पढ़ैला लिखैला आज तक ले तारे के भैया धोखा दे देलस ऐसे कह देलस वैसे कह देलस इहे हम तोरे में एगो अथी देखी ना सोच कहतन जाने नु अच्छा ये बताई कि मान ली कि जब भैया के जितना किस्मत में रहे शायद रहुए पहले जन्म के कर्ज ले ले पढ़ा लिखा देनी तो कौन में खराब कर देनी बढ़िया आदमी बन गइलन तो उसे सुकून नहीं खे आवारा बन जेतन तो ठीक लगी हमनियो के मन में दुख लगी कि हां आवारा भइल बा हई भइल बा देख दुनिया के माई एगो बात कहतनी पढ़ल लिखल मतलब कुछ ना होला जब तक लोकरा समझदारी ना होके के चाहिए जानले अगर समझदारी बा तो सब कुछ बा ज्ञान देख किताबी ज्ञान अलग हो आ मन के ज्ञान अलग चीज है जानले ना एगो आदमी होला नु हम पढ़ल लिखल बानी त पढ़ल भैया ला मिठाइया हम मिठाइया काहे के झूठो के लिए नहीं ला जा अब मान ली के पैसे रउआ मम्मी से पटते नहीं खे नहीं हमनी के कोनो माई से नहीं करे पटत के हमरा से नहीं के पटत ठीक बा मान ली कि रउआ कोई घड़ी के जगह मेहमान बानी कि रउआ से रउआ ससुरा जाइम रो ससुरा से आइम त देम काहे ना ली आई ए जन के खातिर त हमने दुश्मन भइल बानी सन त ए भौजी देख हम तारे से झगड़ा लड़ाई नहीं की कहत ला बाबून के दे दिए तू ले लिया भैया के दे दिया ला ठीक बा काल मिठाई लाई रही ओकर ओकनी खा ले बासन मिठाई जन नहीं ओकर खुशी में मिठाई लाई रही ओकर नौकरी लागल बा खिया दे काल तू लगा ना भौजी लेखा बोले बात जौन कहती तौन कहू जब उतना समझती त हमर भाई ह हमहू काल मिठाई किनले रही अपन घर पर ला हमनिया के घर के मिठाई खा ला खइला अपना घर के तोकर बात ठीक बा सुन ना उ जइया इनु ओकरा हाथे मिठाई विदा क दियस रउआ से हमनी के कोनो दुश्मन ही नहीं खे जनी रउआ ये घर के बेटी हई हम हमर ननद लागम तो हम रउआ के छोड़ले नहीं खी लेकिन देखी मिठाई के बात रहल ना तो मिठाई हमनी ना ले हमसन ले जाई दे दी ऐसन होई जाइया खाइल जाई हमनी के नसीब हमारा दुख नहीं के भर गांव मिठाई बाट चाहे भर गांव जवार मिठाई बाटसन हमरा को बात के दुख नहीं के मातारी से हमारा लड़ाई बा तोही से लड़ाई नहीं के अब जे मातारी के साथ है बहुए जे साथ देता उ भाई हमारा एथी नहीं के ओकरा से मंजूर नहीं के झगड़ा का बात बाटे ओहो बेटा के उहे पैदा कइले बारी एहू बेटा के उहे पैदा कइले बारी लेकिन दू आंखा देखत और ये चीज के ना दुख बरुए है ना तो उनका का हमनी के धान गेहूं कोई कटले बरुए के कहीं घरवा के हो के आज इतना मतलब कि दू तरीका के देखत तारी नजरिया से एगो बेटा पढ़ लिख लेला से एगो बेटा ना पढ़ल त जाए दे छोड़ना हटाओ ना पढ़ल रहे जाए दे रउआ से झगड़ा नहीं खेले जाए मिठाई दर बियाह शादी होई तो कइल जाई
तो अपना ससुरा से आए तो रवा दे हम ऐसा थोड़े पावे। तो जना ले उले तो जाता है। जो दे दिए माई के अपने कह दे कि दुगो और बेसी मिठाई खा ले ना ले लहन जत आओ तो जे मिठाई खियावे हमरा के हां कटल गाड़ी देता ते रोज हमरा बाबू जा ओकरा साथावा एक वाली समझिलो जे कि हम माई भैया के काहे छोड़े ले वैसने के छोड़े ले आओ तो ले जाके पियावा रसगुल्ला हम खाइम तब एथी हो जाई हां बात से प्रेम ना मिलल त भात से प्रेम मिलावत हो जा ओइ जन के उ लइकवा के ठीक लागत और वे हमरा लइकवा कल खेलत रहे दुआर पे तो कितना गाड़ी देली कि क्या कहे के कहत कि मर ओरिया नहीं खस जात माने इनकरे लइकवा लेके हम जी चल उतना हमरा मिठाई से ललाई लिखी कहां घामो में जाता आवा तने रुक तने एक तास खेले खातिर बुलावत हो हां रवा तासे खेली जिंदगी भ जन्नी असही लइका पढ़त लिखत नहीं खस ना कमाए थमाए जातनी बतावा हो आखिर ननद ही ननद से कौन लड़ाई झगड़ा पड़ुए लड़ाई झगड़ा में तनी मनी बोला जाला एक जगह आदमी रहला त देख के मोहे लागत लेकिन ऐसन बूढ़ी कइले बड़ी नु कि इनकरा हाथ के अब छुअल कोनो चीज खाए के ना मन करेला ना देवे के मन करेला तभी बाहर के आगे रख उठा दे का करिए तना पतई उड़ता ना आनी पानी से तो का बताई इतना गर्मी होता कि एक दिन बुनियो बरस देता तो सब होइए जा अन्हा देखती जा। अरे नतिया उजिया तला कहीं भौजी से फेंका तला इधर से उधर ले गुल्ली डंडा खेलता लता उजिया के खत्म रख ले वाले जा ये कौन है? बहिन यार बड़ा खुश रह भौजी ने तोर आए नहीं करे का पता बा भौजी या कोनी दिल्ली में नु ये का तला भैया हां पक मजाक कर लागला तू के जनका घर से न बिया होई हमनी के तहार अरे ना रे मुझे नहीं हमसे शादी कर ली है आपका भैया हम आपकी भाभी हैं। कब करने लगिया बहुत दिन हो गई के बा हो कोई छोटी दिन बते चाची आता नहीं हो प्रणाम चाची खुश राग लका बबुआ हाँ। सही के ह अरे ए ना भैया के साथे आइल है ना ना वो नेहरा रो नंबर क्यों तू बड़ी बहाना करे का माना का तने चुप जा माई अब माई के बुलावे माई मने कह के ले बन आई त देख घर ना भैया जानी आनी ना यही घर है। भैया अच्छा है। ठीक हुआ बुआ दे भाई कोई नाम मम्मी थी एक है। अरे तो मैं छोटकी आपकी पतो बहू। अरे वो ना बताई भुला गई माई वो थोड़ा सा लव मैरिज हुआ है हम लोगों को। वो प्यार हो गई ऐसा स्थिति बन गई कि अचानक हमारा शादी करे के पड़ल वो ना बताई ओकरा खातिर क्षमा चाहता नहीं क्या भाई माने तू तोरा के यही करे नौकरी लगल रहे सुरता वाला हां रे लिया जाए घर में गोद गाद तो बैले भाई का करे के बा अपना पसंद ले मैंने हमारी इज्जत बिगाड़े खातिर नहीं लेवे कॉल तो उन्हीं काना रह गुलावे काहे के लेके आइले भाई आहो आ तारा हमरा लेके मिलल है नौकरी देके चट फंसा ले हऊ ऐसा बात नहीं है हम तो इनसे कैसा है बात हैं कैसा है अरे मैं उससे मत बोले से नहीं बतियले हम इनसे प्यार करते हैं भाग के थोड़ी मैं हैं। छिलवाई कइले बाड़ी कोर्ट से कैसन शादी भइल बा? हम ना रखम एकरा के कोर्ट से छिनरई शादी ना हुआ कहल है। जाला एक दिन निकल हम ना रखम हम ना रखम घर से भी नहीं भल त का ना रखबे नु तो पुलिस आई या रखवाई बड़ी यार कोर्ट से भइल बा माने हे लड़की के बारे में सोचला रे अरे मुंह तो पिया ना भेड़ुआ बा हे लड़की के बारे में हाँ, सोचला सब रे गाली दे रही हैं हैं? आपको आप कुछ नहीं बोल रहे हैं। अरे माई ये बचपने से दिले बिया खे लक्कड़ भी है कि ये लड़की भी आई हम ना रखम घर तमीज में से बोलिए ठीक है। मारा तबड़ा से तार मुंह फट जा रे हम ना रखम घर में ज्यादा मत बोलिए। आई हे बाबा कहाँ रहेंगे हम लोग? माई यही त घर माई में। संगे संगे बहिनी होई देखत हो बंद कर देली देख रही है ना आंटी देख रही है ना। अरे बियाह करन त कौन मने में गलती करले बाबा नहीं अरे वो सोचे वाला बात बा दुनिया करत हवे प्यार करें तो बियाह कर लेनी आ अपना पसंद त दुनिया करत बाबू एमे कौन लजाए वाला बात बा हो डेराए वाला सुनिए जी आपका भी हिस्सा है ना इसमें। चलिए हम लोग रहते हैं ठीक है डरिए मत किसी से। हो कतना तो सुघर बाई अरे हम तिरात नहीं की महतारी ही ओकर ले का डेराए के बा लेकिन हम सुनता नहीं खाली त मातारी है त बबू तू त कहत मातारी त मातारी त गुनते नहीं कि बेटा हमारे आइल बने जी कर लिया के त घर में लिए जाए ओने ले बंद कर देली के आई की अच्छा हमने कोनो यार रहे खातिर नहीं जाइल चाची जो दिन खातिर ये मेहमान लेखा बाई हम जा लोग अपना हिस्सा के लिए बैठा के पानी उनी पियती कितना निकले बेचारी दुआरी पर खा भाई हम तो लिए न जा पाई में बबू न त हमरे को लगन गरी आवे भले खोलावा बते रुक ए छोटी छोटी अरे खोला लिया जाओ अपने भैया के कहाँ जाएंगे? यही दिन दिखाने के लिए शादी किए थे आप हमसे। बोलत नहीं छी बेटी बोलिए। अरे ना हो तो चले जाए हम जहाँ से आए हैं।
चले जाए अपने मम्मी पापा के घर, आपको छोड़ के आप रह लेंगे। गजब हाल बा, हमारा के छोड़े के बाद काहे बात में करे लू। एक कौन हाँ तो बोलिए ना अपने मम्मी से। हवे कन्या माथा पर लुका डाल ल गांव देहात हवे ए बबुआ खोलवा ना हो तू ठकुआई बा खा बाबा माई खोला के लिया जला भीतर होने घर में माई रे माई जाता ही हो क्या करेंगे? का बुलाए हम पुलिस भी फोन करके, अब ये चल जाएंगे ना कोर्टवा पे तो ये लोगों का वोट लग जाएगा, ठीक ना? समझिए। सुना क्या है अब कहाँ जाना, आप कुछ प्लान बना है? अरे प्लान नइखे बनावे के, चलो भैया घरे। चलिए, वो लोग भी नहीं रखेगा तो कहाँ रखिएगा हमको? अरे ना रखेगा तो हम चलेंगे यहाँ से सासाराम, रूम लेंगे वहीं रहेंगे, क्या करेंगे? ठीक है, घुमाते रहिए, इसी दिन दिखाने के लिए तो शादी किए हैं, घुमाते रहिए। अरे क्या हम कहीं साला पता नहीं कि माई भी आई तो माई खुश होई तो केवाड़ी बंद करके बैठ गई। एरा रुक के हमारा दिमाग गरम हो गई। अरे वो घर ना है सोना हो ये हो जान तड़े गरीबी में बड़ी देह दुखा क्या करो जोस गरीबी चोला जोस तोस खालन के देह दुखा मगर जान जो रू झुनिया के माई कि हम पीछे हटम ना जान जो नू कि कमाई मत ना इतना कमाई कि हम तोरा के जान जो नू कोनो चीज के दुख ना होखे दे जाए दी हमने के नसीब में जितना बा उतने हमने खुश बानी सब जन्नी देख, तो सही भले सलामत हम रही। अनपढ़ बानी हमार भाई एगो इंजीनियर बानू एगो तोरा के हम बात बताओ तनी तोरा के हम कोनो चीज के अगर दुख होई तो फिर कहिए अब ये इंजीनियर साहब के बात कही तो एगो बात याद पड़ल जीरो एगो बात पता बा हम छी रे बियाह कर लेलन और इंजीनियर साहब के रे के और भाई सुमित हां ई बात रवा नहीं पता जाए दे दिमाग तो लगैले बा इंजीनियर वाला एमे कोन माई दुख ने के बात खुशी के मार मिठाई बांटा तारी ओने बेटा बियाह कर लेलो तब का अब तो पतो आ गइले परीक्षा ये कहला कि ढेर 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 ऊंचा पे चढ़ला पे नु झाकिए के आदमी गिर जालन ना तो ढेर उतराई रही है तो बबुआ वो नहीं बियाह कइले बवन बियाह क के अब खुश बवन अपना जिंदगी में माई ना, ना, खुश ना। का जरूरी बाटे जनिए भैया अरे का कहूं कोई नहीं घर है माई सुन ल ये के बियाह कर ले लव मैरिज सही दे ये के और ये बंद कर दे है तहरा के तो माई पढ़ा लिखा के इंजीनियर बनैली तो दिमाग लागत ही बाबा तो फिर तहर माई काहे नहीं एथी करत हां अरे मान लगे ठीक है प्रेम कहनी तो बियाह करनी में का गलती करनी ऐसा तो कल हमार बियाह होबे न करी थी। हाँ हम कहा कहतन कि ना ई गलती ना हटे ई बताई यार माई जमीन बेच के पढ़ैली लिखैली इंजीनियर बनैली तो में गलती नहीं खे प्रेम करना कोई गलत चीज है क्या? आप लोग ई बताइए। कौन प्रेम हवे कि माई बाबू से बेबुझते प्रेम कर लिया कहीं बियाह कर लिया कहीं चल दी जाए तो देखो अब तो प्रेम हो जे बियाह हो अब तो होके वाला रहे जो हो गइल भाग अच्छा में ये जौन निकल बताओ रहता तो हो सुमित गइल। बबुआ कि तू हमारा भी आई बड़ो माने का चाही तहरा के हमारा के तो माई एगो घर देले बाड़ी वो घर नहीं देले कसहू मड़ई टाटी डाल के बानी हो हां हमनी के दोनों प्राणी कसहू बाल बच्चा लेके गुजर करतनी हमारा भी का बा जतना खेत बधार बा ततना माई जोततिया रोड पे के 2 काठा तोहरे नौकरी खातिर जमीन बेच देलस हो हां हम मजदूरी लेबर कह के कानियो अपन बाल बच्चा परिवार चलावतनी अब भाई मान ला कि एगो भिखार भी तू का मांग सकेलो देखो भैया हम तारे कुछ मांगे नहीं खिए मान लो कि हम बाहर से जाए तो हमनी के रहे खातिर 1-2 दिन खातिर हमनी के शरण दो देखो बबुआ रहे के तारा के हम सब शरण दे देती तारा के रहे के बाद अब जगह जमीन सब बउए उजुग रह सकेला देखे एगो बात कहतनी हम नहीं चाहतू कि फिर आके माई हमारा के बेइज्जत कर दे हमनी के जितना सुख शांति से बाई रे दुनिया के माई फिर नहीं चाहतू कि कलो देख बाबू हम तोरा से एगो बतिए कहतनी कि हम एक दिन कमाई तो हमारे एक दिन माने वो आग जोराई ना कमाई तो सोचे के बउए जान ले नू रवा जानते हाँ। बा ना कि मम्मी जी एगो रत्ती हमनी के माने एथी ना गुनेली हां अब रवा के राख ले हम तो जानते नहीं कि वो कितना करियन हमनी के कलश लगई हां तो का फायदा बाटे रवा देख ली उनके भी जाई माफी मांग के चाहे जैसे करके उनके भी रही कि हमने नहीं खी हमारा भी भैया बस के बात नहीं है तारा कह देतनी असम हमारे तू लगे अपन जगह दोसर नहीं देख रखे सकेलो जी। कहाँ जाएंगे हम लोग? चल अब हम का भैया के बस के बातें नहीं किए भाई के मारिए बंद कर दस एजा तब तक हमने के हिस्सा बखरा हो जाई नहीं हम देखो हमारा भी जन बात कह के हिस्सा बखरा नहीं खे
हम तारो कर हिस्सा रोको तो कम तक काले चुनिया कमाई ना ना हमारा तारा के ले तू समाज में बेइज्जत करिया चाहे 5 लाख की तारा ले पिटो हिस्सा नहीं खेले हो जे कर ले एगो चलो देखी हमनी के राखे से रवा के नहीं किसन जात राखला में कोनो अथी नहीं के वही में गुजारा करी रवा हमनी के घर ही के हई ठीक नहीं कर भाई हई लेकिन बात वगैरह माई के और में से दिया हो जी हमनी के जन्नी कहीं के वाला के कहिए बिना तो हमरा कहीं करो सब कर ऐसे रवा के ना रख सकत जन्नी बताई अब हई हालत में लोग घूमत आवे लो देख के इतना खराब बेइज्जती नहीं के उतरे साला करेजे फाटता हमार मगर मतारी के चलते नु रे जेने हाँ? तेने घूमता जेकरा घर में हई सब चीज दोसर कोई खाता हवे लेकिन अपना घर के आदमी के राखे के बेरा सोचे के पड़त हवे फिर वो माई के मुंह ना तो एगो जान जो ढेर जे पौरे लनु कर ए खाली ओकर के डूबहू दियल जाला जाए दे आ ठोकर डूब लगे लेनु तो तब जाके ओकरा पता चल लेनु कि माने कतना थी गहराई में बानी या कतना ऊंचाई में बानी हाँ, जन तो लेनु इनको बुझाइए इहो जाइए कि गलती का एक खाली फोन कैलस हमरा भी कि हाँ भाई हमार नौकरी लागल बा गोड़ो पाव लगी लगलस हाँ जाए दे छोड़ भाई नहीं रहे मगर बढ़िया काम करत हो तो हमरा के नहीं पूछता आप जाइए फांसी पे चढ़े को तो ये भैया क्या होता कह कि भैया के हमारे फांसी लगा होता सन तो कर्मा करब तो तारा के फांसी हो कहीं करी अब हाला गुला पहले सब बना के रवे चुपचाप रहे को बात कहते दुनिया कमाई कान दोनों बंद कर ले मुंह बंद कर ले आ ना होखे तो आंखों बंद कर ले हमनी के मुंह लागत हवे मुंह लागत तो देखे को बात कहते रहल बने जन बिया बनई नहीं खियई नहीं आज सास के चलते लड़ाई झगड़ा भइल हई हालत में घूमत ना तो देखू एगो बात कहतनी तोरा के बहुत दिन बात कहत रही दुनिया कमाई एहू बेरा बात कहतनी कि पढ़े लिखे से ना होला मन के भी एगो ज्ञान होला जानले मगर मन के ज्ञान एकर अभी नहीं खेखल तो पढ़ाई के ज्ञान बा ई तोरा बुझाइला कि भाई बाप घर परिवार सब कुछ बउए आ हम कैसे बियाह करतनी हाँ आ वो बियाह करतनी तो के जन कौन जाती है कहाँ के नहीं केहू ना देखल ना सुनल जानल माने इज्जत नहीं खे यही खातिर तारा के पढ़ैले भी बावन लोग अब जाके हाला गुला मतलब देखी कोई आदमी देखत रहे जन्नी चली घर चलते यहाँ से उठाई तो 10 आदमी आई जो। पूछी ए जो पूछी तो उतना को हम नहीं के हमारा कह देम कि हम हमरा के जानत नहीं खा हमारा ओकरा का रिश्ता बउए एगो तो बस भाई हो तो भाई हो तो केहू के जान मारी तो हम ओकरा पीछा जाई।